पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। नून रोटी खा के भल जिंदगी बितावो, अपने न पढ़ल बाकी बचवन के पढ़ावो। नून रोटी खा के भल जिंदगी बितावो, अपने न पढ़ल बाकी बचवन के पढ़ावो। पढ़ी लिखी सीखी उहे जग में महान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। इहे पढ़ैया अम्बेडकर जी कइले, घर घर शिक्षा के अलख जगैले। इहे पढ़ैया अम्बेडकर जी कइले, घर घर शिक्षा के अलख जगैले। पढ़ लिखी रच दियले उ संविधान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। कहे विवेकानंद ज्योतिबा फूले, लइकन के पढ़े बद भेजे स्कूले। कहे विवेकानंद ज्योतिबा फूले, लइकन के पढ़े बद भेजे स्कूले। कि पढ़ल समाज के अलग पहचान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। नून रोटी खा के भल जिंदगी बितावो, अपने न पढ़ल बाकी बचवन के पढ़ावो। नून रोटी खा के भल जिंदगी बितावो, अपने न पढ़ल बाकी बचवन के पढ़ावो। पढ़ी लिखी सीखी उहे जग में महान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। जय हिंद। जय हिंद। नमस्ते, प्रणाम, सत श्री अकाल, आदाब। कैसे हैं आप लोग देख रहे हैं बिहारी छोरा 999 चैनल को। मैं दोस्तों आज अंबेडकर जी की जयंती पे आप सभी को ढेर सारी शुभकामनाएं देता हूं। और पढ़ने और लिखने की जो शक्ति है ये अपने गाने के माध्यम से हमने बताया। और पढ़ने लिखने की जो शक्ति हमारे बाबा साहब ने दे करके गए हैं, उस शक्ति को आप लोग पहचानिए। और उन्होंने जो संविधान बनाया, हम लोगों को समानता का अधिकार दिया, इस अधिकार के लिए हम उनको सैल्यूट करते हैं। जय हिंद।